50 लाख कोटी रुपयापेक्षा जास्त कामं केली. पण मला किती करोडाच्या कामं सांगत होते. मी आजपर्यंत एकाही माणसाला सांगितलं की पैसा नाही. मी तर 3 रस्ते तर 1 लाख कोटीपेक्षा जास्त आहे शिकवलं. काश्मीर ते कन्याकुमारी पैशाची कमी नाही आहे. या देशात इमानदारीने विजन ठेवून प्रामाणिकपणे काम करणाऱ्या नेते. आपल्या पार्टीमध्ये आपला जो संस्कार आहे त्याला शॉर्टकट नाही आहे. अडवाणीजी नेहमी म्हणायचं की वी आर अ पार्टी विथ अ डिफरन्स. व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन बीजेपी अँड काँग्रेस. पण जे काम नाही करायला पाहिजे जे ज्यांनी केलं आणि ज्यांच्या नाराजीमधून लोकांनी आपल्याला निवडून दिलं तेच काम जर आपण करणार असू तर त्यांच्या जाण्यात फायदा नाही, आपल्या येण्यात फायदा नाही. आणि ही 2 वर्ष आपल्या परीक्षेचा काळ आहे. या 2 वर्षामध्ये मी प्रमोदजींना विनंती केली की तुम्ही एक चांगला सर्वे करून द्या आणि जनतेच्या मनामध्ये आपण काय चांगलं केलं काय काय आहे ते शोधून काढा. नितीन गडकरीन तांकां अशें सांगलां सर्वे करा म्हणून. लोक तुमचेर कितें उलयता ते. हांव तांची सर्वे करता फुकट तांकां. हे म्हजे जनता दरबार म्हणटा ती फुकट सर्वे तांची. तांचे खातीर सर्वे ही. तांकां कळटलें कितें लोक तांचेर उलयतात ते. म्हाका दिसता नितीन गडकरीन क्लियरली सांगिल्लें आहा की गोंयची जनता 27 तुमकां मतां मारची ना म्हणून. इनडायरेक्ट सांगला. क्लियर सांगलां तांकां. ताका कित्याक सांगलां? तांणी सांगलां द रिजन फॉर द एक्झीट ऑफ द काँग्रेस मेक्स युअर एंट्री. तुम्ही जर तेंच केलें जाल्यार तुमची एंट्री कांय अर्थ ना म्हणून. सो तुमची एक्झीट जातली म्हणून. बरें आतां तुमी म्हाका सांगा. लेट्स गो एंड लूक एट द होल थिंग. काँग्रेस पार्टीक उडयली कोणें? बीजेपीन. लिडर कोण आशिल्लो? पर्रीकार. केन्ना उडयले? 2012. मुखेलमंत्री कोण आशिल्लो काँग्रेसीचो? तो आज खंय आहा? तो नितीन गडकरीच्या भाशणाक सकयल्यान बसून आयकता. नितीन गडकरी उल्लेखूय करता तेन्ना. नितीन गडकरी उल्लेख करता. ताका सगळो ही वॉज द एपिटोम ऑफ करप्शन म्हणून ताका ताच्या अगेन्स्ट मोहीम दवरून बीजेपीन बदल हाडिल्ली. तो जालो एक. हेल्थ डिपार्टमेंट सारको चलयना म्हणून कोण बोवाळ मारताले? बीजेपी. कोणाच्या नांवान बोवाळ मारताले? विश्वजीत राणेच्या. टावन प्लॅनिंग कन्वर्जना करून खालें सगळें गोंय काबार केलें, इबाड केलें. NDTVन प्रोग्राम लायलो. कोणाचे विरुद्ध लायलो? बाबूश मनसरात. PWD रस्ते 3rd क्लास सबस्टँडर्ड रस्ते फक्त सगळे भट घेवन आपूण हांगा वता म्हणून बांदोड्या. कोण म्हणटाले? बीजेपी. कोण मंत्री आशिल्लो? सुनील ढवळीकार. आज पावर मंत्री आहा. पावर स्कॅम केले म्हणून पर्रीकारान बोवाळ घालो. कोणाचे विरुद्ध घालें? मोविन गुदीन. आतां कितें करता तो? पुडवे मारून भोंवता आनी आपूण बीजेपी लॉयलिस्ट म्हणून सांगता. सो अशें कितलींच एग्जाम्पल आहा. ही सगळीं हें आतां जॉयंट वेंचर जालां ऑफ करप्शन. हें सगळें जें चलना ती मनी की बात. आनी ताजे खातीर ते 27 घरा वतात हें नितीन गडकरीन अनावन्स केल्लें आहा.